Assalamu alaikum and welcome back. आज जो टॉपिक है HTML कंटेंट जे बारे में. So HTML कंटेंट जेको आहे उहो ब्राउज़र खे ॿुधाईंदो आहे त तव्हांजी वेबसाइट में कंटेंट कहिड़ी लैंग्वेज जे अंदरि लिखियलु आहे. इन जी मदद सां सर्च इंजन खे हेल्प थींदी आहे कि तव्हांजी वेबसाइट खे अंडरस्टैंड करे सघे या लिस्ट आउट करे सघे अमंग ऑल द साइट्स अवेलेबल ऑन वेब. गॾोगॾु नैरेटर जेको आहे प्रोनाउंसिएशन मिस्टेक्स खे अवॉइड करे सघे थो. स्पेल चेकर खे ख़बर पवंदी त आख़िर कहिड़े क़िस्म जी लैंग्वेज लिखियलु आहे त हू चेक करे सघे त स्पेल सही लिखियलु आहे या ग़लति लिखियलु आहे. फॉर एग्ज़ाम्पल इंग्लिश जे अंदरि तव्हांजो कलर ऐं कलर जी स्पेल जेका आहे उहा डिफरेंट हूंदी आहे. लेट्स से COLOR एंड COLOUR. सो कुझु कंट्रीज़ COLOR लिखंदा आहिनि ऐं कुझु कंट्रीज़ जेके आहिनि उहो COLOUR खे प्रिफर कंदा आहिनि. तो इहो लैंग्वेज जो एट्रीब्यूट विझण जे लाइ असां HTML जे अंदरि लिखंदा आहियूं लैंग एंड देन जेका लैंग्वेज तव्हां यूज़ करियो पिया उन जो टैग जीअं EN-US या EN-UK और AR फॉर अरेबिक. उन खां पोइ पाण हेड लिखंदा आहियूं ऐं हेड जे सेक्शन जे अंदरि काफ़ी सारा ॿिया टैग एलिमेंट्स यूज़ थींदा आहिनि. उन्हनि खे अॻियां हली करे पाण डिस्कस कंदासीं. लेट्स से बॉडी जे अंदरि तव्हां H1 त इंग्लिश जे अंदरि लिखियो आहे पर हिकिड़ो P एलिमेंट आहे जंहिंमें तव्हां चाहियो था त तव्हां अरेबिक में टाइप करियो या जंहिंजो टेक्स्ट जेको आहे या कंटेंट जेको आहे उहो अरेबिक में लिखियलु आहे त उन जे लाइ तव्हां लैंग इक्वल्स टू AR लिखंदा ताकि तव्हांजो ब्राउज़र अंडरस्टैंड करे सघे त इहा लैंग्वेज अरेबिक जी आहे. अचो त हिनखे ट्राई करे ॾिसूं था. सो लेट्स से HTML5 आउं लिखां थो ऐं content.html मुंहिंजी फाइल आहे. HTML जे टैग जे अंदरि तव्हांखे नज़र ईंदो lang en ऐं इनखे EN-US करे थो छॾियां ऐं उन खां पोइ बॉडी जे अंदरि अचां थो ऐं लिखां थो H1 जे अंदरि this will be in English. सो इंग्लिश US जेको आहे उहो H1 ते अप्लाई थींदो छाकाणि ग्लोबल एट्रीब्यूट जेको लैंग जो आहे उहो EN-US आहे पर P एलिमेंट जे अंदरि ऐं अरेबिक में लिखियो आहे तंहिंजे करे लैंग एट्रीब्यूट में लिखंदुसि AR. फ़िलहाल हेड जे सेक्शन जे अंदरि मेटा टैग खे कमेंट आउट करे थो छॾियां ऐं तव्हांखे हिते नज़र ईंदो त गूगल जो हिकिड़ो नयो फीचर पॉपअप थी वियो आहे असांजे लाइ जेको कन्वर्ट करे सघे थो इंग्लिश खे अरेबिक में ऐं अरेबिक खे इंग्लिश में एंड देयर यू गो असांजो ट्रांसलेट थी चुको आहे टेक्स्ट इन इंग्लिश ऐं वरी वापसि अरेबिक जे अंदरि. सो इहो फीचर बि पंहिंजो इनेबल थी वियो आहे. UTF-8 जो जेको आऊं टैग कमेंट आउट कयो आहे उहो ख़ासि तौर ते इस्तेमालु थींदो आहे आइडेंटिफिकेशन जे लाइ कैरेक्टर्स जी. सो दुनिया में जेतिरा बि कैरेक्टर्स अवेलेबल आहिनि उहे चाहे जैपनीज़ लैंग्वेज जा हुजनि चाइनीज़ लैंग्वेज जा या कुझु नंबर्स हुजनि या सिम्बल्स हुजनि उहे सभु UTF-8 कैरेक्टर सेट जे अंदरि लिस्टेड हूंदा आहिनि जेके ब्राउज़र खे ख़बर पइजी वेंदी आहे त कहिड़ो कैरेक्टर सेट जेको आहे उहो इस्तेमालु थियल आहे. हाणे हलिया था अचूं जेनेरिक एलिमेंट्स जे अंदरि. सो HTML5 जे अचण खां पहिरियां HTML जे अंदरि कुझु अलॻि ई तरह जी कोडिंग थींदी हुई. सो डेवलपर्स नॉर्मली असां यूज़ कंदा हुआसीं div एंड span एलिमेंट्स खे ऐं वेब पेज जेको आहे इन्हनि एलिमेंट्स सां फिल्ड आउट हूंदो हुयो पर जॾहिं खां पाण वटि HTML5 आयो आहे या semantic HTML आयो आहे उन खां पोइ असां div ऐं span एलिमेंट्स खे ॾाढो घटि यूज़ कंदा आहियूं ऐं इनखे सम्झण जे लाइ आउं हिकिड़े एग्ज़ाम्पल ते हलियो थो अचां. सो लेट्स से HTML5 खां पहिरियां असां div टैग लिखंदा हुआसीं जेकॾहिं तव्हां हेडर जो कंटेंट कोई इस्तेमालु करणु चाहियो था. सो div जे अंदरि आउं लिखी छॾियो this is our header ऐं उन खां पोइ this is our main blog. मेन जेको आहे ब्लॉग वेबसाइट जे अंदरि जेकॾहिं उहो क्रिएट करणो हूंदो हुयो ऐं उन जे अंदरि को चाइल्ड एलिमेंट सेक्शन क्रिएट करणो हूंदो हो त उन जे लाइ आउं वंस अगेन div लिखंदो हुउसि ऐं उन खां पोइ लिखंदो हुउसि this is our section 1 ऐं section 2 जे लाइ वंस अगेन this is our section 2. So you will see के मुंहिंजा पेरेंट एलिमेंट बि div आहिनि ऐं मुंहिंजा चाइल्ड एलिमेंट्स बि div ई आहिनि ऐं जेकॾहिं मूंखे वंस अगेन फुटर लिखणो हूंदो हुयो त आउं ब्लॉग वारे div टैग खां हेठि अची करे ऐं हिकिड़ो सिबलिंग एलिमेंट ठाहे छॾींदो हुउसि फुटर जो. पर हाणे छाकाणि जो semantic HTML अची चुकी आहे सो आउं हेडर जे लाइ हेडर टैग इस्तेमालु कंदुसि rather than div ऐं उन खां पोइ जेकॾहिं मेन ब्लॉग असांखे इस्तेमालु करणो आहे त आउं मेन टैग इस्तेमालु कंदुसि ऐं सेक्शंस क्रिएट करण जे लाइ सेक्शन जो टैग अवेलेबल आहे.
सो अहिड़े नमूने सां सेक्शन 2 बि करे वठंदुसि। There you go। ऐं उन खां पोइ जेकॾहिं मेन टैग जे हेठां मूंखे फुटर ठाहिणो आहे त फुटर जो कंटेंट बि फुटर जे एलिमेंट जे अंदरि ई लिखंदुसि। So this is it। पर हाणे आख़िर divs and spans खे काथे इस्तेमालु कयो वञे? So divs and spans are our last resort। सो आर्टिकल जेकॾहिं असां हिकिड़ो लिखियो आहे ऐं उन जे अंदरि लेट्स से h1 ऐं p टैग जा एलिमेंट्स आहिनि, गॾोगॾु हेड जे अंदरि आऊं स्टाइल डॉट css जी फाइल लिंक कराए छॾी आहे जंहिंमें मुंहिंजी स्टाइलिंग थियल आहे css जे अंदरि, उहा आऊं तव्हांखे बाद में सेखारे वठंदुसि। हाणे जेकॾहिं आऊं चाहियां थो ही वारा जेके पैराग्राफ्स आहिनि उहे कंहिं हिकिड़े वाइट कलर जे बॉक्स जे अंदरि इनक्लोज़ थी वञनि, त उन जे लाइ मूंखे इन्हनि सभिनी पैराग्राफ्स खे हिकु div एलिमेंट जे अंदरि इनक्लोज़ करणो पवंदो ऐं इन div खे आऊं एंडिंग टैग खे बिल्कुलु हेठि अची करे पेस्ट करे छॾियां थो ताकी बाक़ी जेके बि p एलिमेंट्स आहिनि उहे इन div जा चाइल्ड एलिमेंट हुजनि। ऐं हिकिड़ो एट्रीब्यूट क्लास जो लॻाए थो छॾियां ऐं उनखे ॾियां थो बॉक्स, ऐं बॉक्स लिखण खां पोइ तव्हां ॾिसंदव त हिन जे पोयां बैकग्राउंड वाइट अची वियो आहे जेको इन बॉक्स जो बैकग्राउंड आहे। सो उहो CSS जे थ्रू पाण अप्लाई कयो आहे, उहो आऊं तव्हांखे CSS जे लेक्चर जे अंदरि सेखारे वठंदुसि। हाणे हलिया था अचूं हिन कंटेंट खे कुझु अलॻि ई कलर ॾियण जे लाइ। आऊं हिकिड़ो स्पेन जो इनलाइन एलिमेंट यूज़ कंदुसि विद इन p ब्लॉक लेवल एलिमेंट ऐं इन खे इनक्लोज़ करे छॾींदुसि विद इन स्पेन इन कंटेंट खे, ऐं उन खां पोइ इन स्पेन ते आऊं क्लास लॻाए छॾींदुसि लेट्स से मल्टी, ऐं ईअं करण सां तव्हां ॾिसंदव त इहो कंटेंट हाणे गोल्डन कलर में तव्हांखे ज़ाहिर थिए पियो। सो अहिड़ियूं जॻहूं जिते तव्हांखे का शइ सम्झ में न अचे त कहिड़ो सेमेंटिक एलिमेंट यूज़ करणो आहे, उन वक़्तु असां div and span एलिमेंट्स खे इस्तेमालु कंदा आहियूं। Thank you very much। See you in the next class।